जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सब्बो संगवारी मन ला छत्तीसगढ़ स्थापना दिवस के बहुत बहुत बधाई हो। आज हमर गांव कॉलेज में ना राजकीय महोत्सव मनात हे, लइका मन बताइस हवे कि वहाँ अच्छा मतलब भव्य डेकोरेशन करे गे भाभी, तो चलो देखे वैसे कहिके। त अभी हमन जात हन, आप मन देखो वीडियो के माध्यम से कि वहाँ हर चीज मतलब छत्तीसगढ़ में जो होथे ना परंपरा गीत, सुआ उआ, झांकी वांकी, मतलब हर चीज ना झांकी के माध्यम से दिखाए करके लइका मन बोलत रहिस हवे। तो चलो आप मन वीडियो के माध्यम से देखो कि किस प्रकार से वहाँ मतलब राजकीय महोत्सव मनाए हे कॉलेज में हमर गांव के। त संगवारी हो, ये जो कॉलेज के कार्यक्रम हे, वहाँ हमन पहुँच गे हन अउ वहाँ अपन देख सकत हव कि आगा देव निकाले रहिस हे, जे आदिवासी मन के एक देवता हरे। और मड़ई महोत्सव जैसे कि होथे, वैसे टाइप से देख सकत हव कि यहाँ के पढ़ने वाला लइका मन ह डांस करत हे, गड़वा बाजा बाजत हे अउ नाचत हवय। अब देखो संगवारी हो, ए डहान से चालू होथे हमर मन के छत्तीसगढ़ के जेन जेन प्रमुख तिहार हे, ओला प्रदर्शनी के माध्यम से, झांकी के माध्यम से रखे गे हे। पहली तिहार के रूप में दिखाए गे हे हमन ला गोवर्धन पूजा, जो कि हमन ह मनाथन मातर के पहली दिन। ओकर बाद यहाँ हे, देख सकथव, गौरी गौरा हरे गौरी गौरा, जे भी दीपावली के पहली मनाए जाथे। इतना मस्त रहिस ना जी कि पूछ मत, एकदम मस्त सजाए हे ना। हाँ, ये देख सकथव, ये जैतखाम। जैतखाम सतनामी समाज के डहान से जय सतनाम, 18 दिसंबर के रूप में जेन मनाया जाथे, 34 नंबर स्टॉल में लगे हे। और मस्त घास फूस के मस्त बनाए हे ये रथ यात्रा, जेला हमर डहान छत्तीसगढ़ में रजुतिया भी बोले जाथे। तो ये रथ यात्रा के बनाए गे हे झांकी, जेमे सुभद्रा माई और सब भगवान मन हे। और एखर बाद जो स्टॉल लगे हे, वो आठे तिहार के हे, जेला हमन ह कृष्ण जन्माष्टमी के रूप में जानथन। कैसे? हाँ, अउ ए वाला ना, ये मड़ई मेला होथे ना। जो गांव में मड़ई मेला के संगवारी हो आयोजन होथे, तो ऐसने टाइप के कुछ परिवेश रथे, जेला दिखाए गे हे, झूला उला सब। और ये हवय जेठौनी तिहार, जे अभी आने वाला हे, 4 तारीख के हमन मनाबो। और ये पोला पर्व हे, जे तीजा पोरा। हाँ, तो वो सब टाइम आथे, वो वाला मस्त एकदम। फिर हे संगवारी हो, आगे बढ़थन त हमन ला दिखथे नांग पंचमी। ओकर बाद में जो प्रमुख तिहार में आथे नवरात्रि में जंवारा तिहार, तो बनाए गे देख सकथो। ओकर बाद में हे रक्षाबंधन की, यहाँ पे रक्षाबंधन दिखाए गे हे। और एकर बाद चालू होथे हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक जो गाजा बाजा हे, का का। ए होलिका दहन के हरे। हाँ। फाग पर्व ओदे। फाग पर्व। और ओकर बाद में आप मन देखो, ये सुआ नाचा, लइका मन सुआ नाचा के जो एक ठो वो बनाए हे बढ़िया ढंग से। हाँ, सुआ नृत्य छत्तीसगढ़ के परम। ये दशहरा, हमर जो बस्तर दशहरा फेमस हे छत्तीसगढ़ के, आप सबो झन जानत हो छत्तीसगढ़ के रहने वाला मन ह। और बिरहोर जनजाति के आदमी मन कैसे टाइप से घर बना के रथे जंगल में, ओकर एक परिवेश तैयार करे गे हे। अक्ति बिहाव होथे ना। अक्ति तिहार, जेमे अक्ति पानी मिलाया जाथे। छत्तीसगढ़ के कितना प्रकार के बाजा हवे ओदे। ये सब प्रकार के गाजा बाजा ला दिखाए गे हे कि छत्तीसगढ़ में कौन कौन प्रकार के वाद्य यंत्र होथे। लिखा हे, आप मन पढ़ सकत हो का का हरे ओला। तो देखो, ये सब खंजरी, करताल, नंगाड़ा, ये सब प्रदर्शनी के माध्यम से बनाए गे हे। पता नहीं लइका मन कतना दिन से तैयारी करिस होही, जब अतना सुंदर झांकी ला प्रस्तुत करे हे आप हमर मन बर देखे बर। रंग रंग के गाजा बाजा हे छत्तीसगढ़ में, और ओकर सब प्रयोग करथे। डमरू, शंकर जी के डमरू माड़े हे, ती ढोलक हे, और देख सकत लइका मन सेल्फी जोन भी बनाए हे। और ये छत्तीसगढ़ के परिवेश हे, जहाँ इस प्रकार से सब चीज ला मनाया जाथे। भोजली, कर्मा, ददरिया के सब पूरा बने हे। और देख सकथो छत्तीसगढ़ के जो गंवई गांव के जो ये हे, वो इसने रथन हमन हा, इसने रखथन, ये सुआ बने हे। और देख सकथो मस्त प्रदर्शनी लगे संगवारी हो, यहाँ दिल खुश हो गया हमन ला घूम के। ये एक स्कूल के परिवेश बना हे, जहाँ एक छोटे से मंदिर भी रथे, गाय गरवा सब गौठान रथे। और ये हमर महंत घासीदास स्मारक संग्रहालय रायपुर छत्तीसगढ़, जे हमन रायपुर में स्थापित हे, ओकर एक ठन मस्त स्मारक तैयार करे गे हे। और देख सकथो वहाँ रंग रंग के जोन चीज हे पूरा लिखा हे ओमे, वो सब वहाँ प्रदर्शनी के माध्यम से रखे गे हे संगवारी हो। और ये हे हमर नालंदा परिसर, नालंदा परिसर जो कि पुस्तकालय के रूप में है और पुल उल सब बने हे, तो ओला झांकी के माध्यम से मस्त दिखाए गे हे। तो आप मन वीडियो के माध्यम से आनंद लेत रहव। और एकर बाद आगे बढ़थन तो जोन स्टॉल हे वो हे लक्ष्मण मंदिर। लक्ष्मण मंदिर जे फेमस मंदिर हमर छत्तीसगढ़ में जो स्थापित हे, ओला दिखाए गे हे लक्ष्मण मंदिर ला। और एकर बाद जब आगे बढ़थन तो यहाँ देख सकथव ग्रामीण परिवेश कि गांव का आदमी कैसे घर बना के गाय गरवा ला पालथे, घर में छोटे से मंदिर रथे। और यहाँ गुफा हे, का गुफा लिखाए हे? कुटुमसर का गुफा, हाँ। ओकर वो हे। और ये सबरी हा जूठा बोइर खवाए रहिसे भगवान राम ला, सबरी आश्रम। अउ ए ना दीदी मन बैठे देखना, ए अब मतलब यहाँ से संगवारी जो छत्तीसगढ़ के जो जितना सिंगार होथे ना, पूरा सामान हवे बाहर ना। हाँ, जे परिधान हमर दाई दीदी मन ह धारण करथे, पौठी वौठी, रुपया, पैर कड़ा, लच्छा, हथकड़ा, पहुँची, जो भी हे, वो सब के प्रदर्शनी के रूप में रखे गे रहिसे सुंदर ढंग से। अब के लेडीज मन अइसन पहिने नहीं ना, मतलब ये पहले सियान मन पहिने, सियान मन के हरे हा। आजकल तो सब वेस्टर्न जमाना के ल अपनाथे। हाँ। ये सब पुराना हमर छत्तीसगढ़ के जो संस्कृति हे, हाँ। वो धरोहर के रूप में इही मन हे, जेला पहले के मन ह धारण करे पहिने। बहुत अच्छा ही। ये देख सुर्रा हम जानन नहीं, हाँ। आज हमू ये देखत हन त हमला पे दे पटिया कौड़ी, हमला नाम पता नहीं है। और ये जलप्रपात हे। एकदम सुंदर लगत ना। ये रात में लाइट वाइट जलही ना त अउ ज्यादा सुंदर दिखही। हमन तो दिन में घूमे बर आहन, रात में कॉलेज बंद हो जाही। हाँ। और ये पूरा छत्तीसगढ़ के भौगोलिक स्थिति हे कि कैसे टाइप से कहाँ का का होथे, कहाँ का का हे। देख सकत हो लिखाए हे, बीकॉम थर्ड ईयर के स्टूडेंट मन एला तैयार करे हे। छत्तीसगढ़ के राजवंश बनाए हे, कौन कौन राज करे हे छत्तीसगढ़ में, कतना कतना दिन करे हे, देख सकत हो। दक्षिण कोसल के राजवंश, बस्तर के राजवंश, पढ़ सकत हो आप मन ह। और ये हे कॉलेज शैल देवी, और ये तरह पूरा मतलब गोल के जितना कॉलेज के परिसर हे, वहाँ इस टाइप से छत्तीसगढ़ी परिधान, छत्तीसगढ़ी जो वेशभूषा, मतलब जो भी बोले जाए, वो सब तैयार करे गे रहिसे। एकदम सुंदर सुंदर रंगोली बना हे, पता हे, ए तरफ ए दे। दिखाबो नहीं, मतलब रंगोली। हाँ, ये देखो, मैना हे, हाँ। मैना हे नहीं, सब ला एकदम मस्त बना हे। देख सकते हो संगवारी, दरियाई घोड़ा हे, जेकर तुलना छत्तीसगढ़ के नक्शा से करे जाथे, काबर छत्तीसगढ़ के नक्शा भी एकरे टाइप से बने रथे। और ये जंगली भैंसा, राजकीय वन भैंसा हे का? हाँ, वही प्रतीक चिन्ह देके दे। ये हमर राष्ट्रीय प्रतीक चिन्ह। और देख सकत हो, छत्तीसगढ़ के नक्शा बनाए गे हे, ओमे खास खास जगह मन ला उकेरे भी गे हे। का करे हे? उकेरे गे हे, मतलब कि लिखे गे हे। हाँ। ये देख सकत हो, छत्तीसगढ़ बनाया हे, मतलब दरियाई घोड़ा छत्तीसगढ़ के रूप में दर्शित करे गे हे। और इस टाइप से संगवारी बहुत ही अच्छा ढंग से वहाँ ये देख सकत हो, ये गाड़ा बइला हे, जे नंदा गे हे। आज के दौर में ट्रैक्टर हार्वेस्टर आ गे हे। हाँ। तो ये देख सक, गाड़ा बैली मन खड़े हे। बैली मन खड़े। मतलब गाड़ा बइला के बइला नहीं हे। हाँ, बैली गाड़ा मन मस्त सजा के मस्त रखे हे। हमर बहिनी मन खड़े हे साइड में। हाँ, पहली बैली के हे यार। सेल्फी जोन बनात हे, तो यहाँ फोटो वोटो खींचत रहिस हे। ओदे पहिने नहीं ते, ओदे छत्तीसगढ़ महतारी अब देखिए। ये नदी हरे संगवारी हो, जो आप मन ला दिखत हे। हाँ, ये नीला नीला हे ना, ये पूरा नदी हरे। नक्शा बना हे वो हरे। ये कहाँ से गुजरथे, कतना लंबा हे, वो सब चीज ला दिखाए गे हे। ये छत्तीसगढ़ महतारी हे, हाथ जोड़ के जेन खड़े हे ते हा। और छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहे जाथे, काबर यहाँ देख सकथो सब तरफ धान के एक से एक प्रदर्शनी लगाए गे, बनाए गे हे, मतलब कलाकृति करे गे हे। देख सकते, ये भी चावल में बने हे, पता हे? चाउर, गेहूं, ये सब अनाज से बने हे। हाँ, पूरा अनाज से बनाए काबर कि छत्तीसगढ़ धान के कटोरा हरे। यहाँ धान के कोई कमी नहीं है। हमर डहान के धान चाउर मन ह बाहर जाथे, सेल्फी जोन हे। ए पुराना एहे बनाए गे, ग्रामीण अंचल। हाँ। जी, पूरा चूल्हा उल्हा, जाता वाता सब हवे, ऐसे घूम के देखबे नहीं। खुमरी उमरी। हाँ, ओ देख। ये सब हमन दाई दीदी मन चटनी, आजकल तो मिक्सी आ गे कइसे? हाँ, ओला पीसथे, कमे पीसथस ते, मिक्सी में पीसथस। देख, ए देख, पूरा कलसा, चूल्हा उल्हा, बर्तन भाड़ा लइका मन के पूरा जाता हे दे। एकदम मस्त सजा के रखे हे दे। हंसिया, मटका, गेड़ी, ए दे कलसा, कलसा, नदिया बइला, सूपा, चरिहा, खुमरी, खुमरी मस्त, सब चीज बेहतरीन हे। छत्तीसगढ़ में तो सब चीज, जाता, दाल पीसे काम आथे, मथनी, हाँ। ये ढेकी, एक गोरसी, एक तुलसी तिहार मनाथे नहीं? तुलसी विवाह मनाथन, तेकर तुलसी चौरा बना हे, गन्ना ल खड़ा करे हे मन ह। हाँ। ये पूरा जाता मन ऐसे रखा हे, देख ना धान के, ये पूरा धान, छत्तीसगढ़ धान के कटोरा देख सकथो, धान के बाली ला, हाँ। ओकर हरे आगे पीछे बना के रखे हे। ये संकेत हरे कि कहाँ से कहाँ कतना मैदान हे वाला नहीं? हाँ। वही वाला हरे शायद। काली मिट्टी कहाँ कहाँ है, लाल मिट्टी कहाँ है, लाल पीला मिट्टी कहाँ है, ओला पूरा दिखाए हे मस्त झांकी के माध्यम से। तो संगवारी हो, आज की वीडियो में अतने ही, हमन घूमे ला हन तेला दिखान। हमर वीडियो देखे तेकर लिए धन्यवाद।